भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। हम सब हैं यहाँ पर आकार स्टूडियो में और हमन मन जो है तैयारी करत हन 15 अगस्त के। 15 अगस्त हमर देश के ऐसे तिहार है, राष्ट्रीय तिहार है। हमन मन ला आज़ादी मिली रहिसे 1947 में, ओकर बाद में हर साल बड़ा उत्साह के साथ मनाथन ये तिहार। कैसे समारू भैया, कैसे दिनेश भैया, मनाथन नहीं मनाथन? बहुत बढ़िया। का बोलबे तैं 15 अगस्त के बारे में? 15 अगस्त के बारे में मैं ये बोलना चाहता हूँ कि ना हिंदू हूँ ना मुसलमान हूँ, ना हिंदू हूँ ना मुसलमान हूँ, मैं भारत की शान हूँ। बहुत अच्छी बात है। आप मन का मोर साथ में नेहा साहू है, का बोलही नेहा साहू? मैं का बोलूँ, मैं तो सिर्फ इतना बोलना चाहता हूँ कि ये 15 अगस्त हर बार आथे, लेकिन हर बार हर झन की किस्मत में नहीं रहे। तो इस 15 अगस्त ला सब मन, आप मन अच्छा से मनाओ, अच्छा से कुछ प्रण लो आप मन कि हमन ला इस 15 अगस्त के में ये प्रण लेना है और आगे हमन ला ये सब करना है। बहुत अच्छा प्रण लेहो कि कोई अच्छा नेक काम अपन जीवन में आज 15 अगस्त के दिन में अगर आप मन लेहू तो बहुत बढ़िया होई। मोर साथ में निशा द्विवेदी है, मोटिवेशनल स्पीकर भी हवे। का कही निशा द्विवेदी? ना जियो धर्म के नाम पर, ना मरो धर्म के नाम पर, इंसानियत ही है धर्म वतन का, जियो वतन के नाम पर। बहुत अच्छा हवे कि हमन मन जाति पात और धर्म संप्रदाय से उठकर अगर सोचबो तो हमर देश ह फिर से वापस सोन चिरैया बन जाही। दिनेश भैया, आप मन का कहू? अंटू भैया, आकार स्टूडियो में हमन मन है। 15 अगस्त को अच्छे मिलके अच्छे रूप से मनाना चाहिए, शांति ढंग से। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत अच्छी बात है कि हमन मन ला दो तीन और मोला ध्यान में आथे, तीन बात मोर ध्यान में आथे कि एक तो सबसे बड़े शहर के जो समस्या हवे अंटू भैया, जी, जी। ट्रैफिक हवे। ट्रैफिक। यातायात की समस्या ऐसे है कि बहुत सारा श्रम और बहुत सारा पैसा और बहुत सारा टेंशन हमन मन क्या है दिनेश भैया लेथन। 15 अगस्त के दिन में हमन मन जो है ना एक प्रण लेबो कि ट्रैफिक के नियम जो हवे ओखर पालन कर लेबो। अगर नागरिक यही सोच लेही ना, हर जन ये सोच लेही, तो हमर देश का, हमर सब्बो फिर से बहुत सारा बच जाही। दूसर सबसे बड़ा बात है अंटू भैया कि हमन मन जो है अभी जो वृक्षारोपण हवे, काबर कि वृक्षारोपण एकर सेती बहुत जरूरी है, वो ह पानी ला अपन जड़ जो होथे ना, वो पानी ला अपन बचा के रखथे और फिर ऑक्सीजन देथे पेड़ ह। तो ऑक्सीजन से फिर का होथे, फिर हमन मन ला सांस लेथन हमन मन, तो ओकर सेती बहुत जरूरी है पेड़ ला लगाए बर, वृक्षारोपण करे बर, काबर कि आने वाला समय बहुत ही ज्यादा, अभी देखत हव कते गर्मी पड़त है। जी, बहुत। और पर्यावरण तभी सुरक्षित रही जब हमन मन पेड़ ला ठीक बचाबो। तीसर सबसे बड़ा बात है निशा द्विवेदी जी कि मोला समझ में आथे, पानी बचाओ। पानी बचाओ। जी, बिल्कुल। पानी के हमन मन जतेक उपयोग होथे, जतेक जरूरत है, ओतेक पानी अगर हमन मन ले लेबो ना, ओकर यूज करूं, जबरदस्ती फिजूल में पानी फेंकथन हमन कई बार, त दुरुपयोग करथन ओकर, काबर कि अगला विश्व युद्ध होही जो, वो पानी बर होही। तो ये तीन बातें अगर ये 15 अगस्त जो आत है, काबर कि ये देश हमारा है, हमन मन ला जवाबदारी, अपन जो जवाबदेही है, ओला लेहे बर पड़ही। बिना जवाबदेही के हमन मन कुछ नहीं कर सकन कि ये देश दूसर के तो हवे, हमन के भी हवे। जब तक हमर मन में ये नहीं आई भावना कि ये देश के प्रति हमन मन जवाबदेह हन, तब तक मोला लगथे कि असली आजादी, आजादी तो मिल गिस है, लेकिन आजादी से रहे बर जरूरी हवे पेड़ पौधा और पानी। काबर कि पेड़ से ऑक्सीजन मिलही, हवा पानी के बिना ये देश हा चल नहीं पाही। अगर आप मन ला चलाना है तो तीन बातें आप मन ये 15 अगस्त के दिन में अगर प्रण करहू तो मोला लगथे कि हमर देश भी और छत्तीसगढ़ भी सुग्घर और शांतिपूर्वक हो जाही। वैसे भी देश में सबसे बड़े कई साल से हमन मन बोलत हन जाति पाति, धर्म संप्रदाय, एकर से उठकर भाईचारा के साथ में सब झन हमन मन कौन जाए, हमन मन ला एक बात और बोले बर है का कि कोई भी धर्म वाला हो, ये देश हमर है। कोई भी पार्टी वाला हो, चाहे कोई पार्टी से जुड़े हो आप मन, मतभेद हो सकत है, मनभेद मत करो, काबर कि ये देश हमर हवे। आपके विचारधारा आप ला मुबारक हो, मतलब आप ला अच्छा है, दूसर के विचारधारा भी अच्छा है। काबर कि महावीर स्वामी बोले रहिसे, एकांतवाद के सिद्धांत दे रहिसे, आप भी सही हो और आप भी सही हो। तो एकर सेती छोटे छोटे विवाद में, राजनीतिक विवाद में हमन मन अपन पड़ोसी के, अपन बाकी लोगन से झगड़ा करथे, बैर रखथन, ईर्ष्या रखथन, तो एखर जरूरत नहीं है। धर्म, जाति और पार्टी, विचारधारा अलग हो सकत है, लेकिन ये देश एक है। हमर है। एकर साथ में ही अउ कुछ बोलत है। मनखे मनखे एक एक हवन। गुरु घासीदास जी जो बोले रहिसे बड़ा बात, हमर मन के यहाँ तो अतेक जन होइस हे, अतेक जन होइस हे। स्वामी वल्लभाचार्य भी यहाँ पे जन्म लीस हे, गुरु घासीदास भी यहाँ जन्म लीस हे। कतेक जन जो विचारधारा हवे, एकर यहीं से निकलिस हे छत्तीसगढ़ से। और छत्तीसगढ़ तो ऐसे राज्य है जेमा 10,000 साल पुराना परंपरा भी हमन मन देखत हन। यहाँ पर हमर वनवासी, हमर आदिवासी यहीं पर रहिथे। हमर साथ में अमिताभ पांडे भी है, ओला भी जय जोहार। जय जोहार। और फिर से एक बार जय हिंद। जय हिंद। जय हिंद। जय हिंद। जय